जे हस्ती के इंतजार में हुआसीं उन हस्ती जो खिताब ॿुधंदासीं पर हिकिड़ो मिसरो मां नात शरीफ जो न पढ़ंदुसि हज़रत रजी इनायत का दुखियाई छॾियो नाले हिन दरख सिवा आका दरवाज़ो पियो नाहे ए नूरे अज़ल आला अफ़ज़ल सामो जो बीठा आयो जो कुछ भयो जहिड़ा भयो सरकार आवाज आयो इन वक्त खुसूसी खिताब जे लाइ असां दावत अर्ज़ कंदासीं पीर तरीक़त ताबे शरीयत हज़रत अल्लामा साहिबज़ादा अबू हातिम शाह रुकन आलम अल मरूफ साजन साईं के पाण पंहिंजे नूरानी किताब सां असां सभिनी जो दिलियूं मुनवर फरमाए। साईं जन जे किताब शुरू करण खां पहिरियां जमायत सुजाग थी रहे ऐं नारे जो जवाब ॾियण अञा भलो थींदो। नारे तकबीर, नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी, नारे पीर, लब्बे लब्बे हथ करी लब्बे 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 लब्बे। दुरूद पढ़ो जिसमें अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल आकिबतु लिल मुत्तकीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि अजमईन अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्लाहु वलियुल लज़ीना आमनू युख़रिजुहुम मिनज़-ज़ुलुमाति इलन-नूर वल्लज़ीना कफ़रू औलियाउहुमुत-ताग़ूत युख़रिजूनहुम मिनन-नूरि इलज़-ज़ुलुमात। सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन। प्यारा दोस्तों, बुजुर्गों, भाइयों, अजीजों, अजो को प्रोग्राम अजो की महफिल बिन नींदरन जे हिफ्ज़ जे विस्तार जी मुनासिबत सां सजाई वई आहे।
मुझी दुआ है कि अल्लाह तबारक व तआला बचड़न के कुरान के याद करण की हिम्मत अता कंदो ऐं जेको पढ़ियो थन इन के अॻियां पहुचाइण जी तौफ़ीक़ अता फरमाए। चओ आमीन। ऐं अॼोकी महफ़िल जे सबबा अल्लाह तबारक व तआला असां के बि कुरान पढ़ण पढ़ाइण जी हिम्मत ऐं तौफ़ीक़ अता फरमाईंदो। जैसी जेरा आयो अल्लाह तबारक व तआला पंहिंजे नबी जे दीन नबी जी सुन्नत नबी जी मोहब्बत जे मथां हलंदे हलाईंदो ऐं जॾहिं मौत अचे त अल्लाह तबारक व तआला शल मदीने वारे साईं ते कलमे पढ़ंदे मौत अता फरमाए। कब्र में वञूं त मदीने वारे मीर जी सुञाण अता फरमाए। चओ आमीन। ऐं महशर में उठूं त असां के मदीने वारे साईं जी शिफाअत अता फरमाए ऐं पुलसरात में पिरीअ जो साथ जन्नत में पिरीअ जो पाड़ो नसीब फरमाए। प्यारा दोस्तों, मौजू तले केड़ो आ पर मुंहिंजी दिल जेका चवे थी मां तव्हांखे उहो ॿुधायां। सुभान अल्लाह। उम्मीद आहे त अॼु ॿुधंदो ऐं कुझु पिराईंदो। चलो ॿुधण न अचो, जीअं जिस्म खणी आया हो तीअं दिल खे हाज़िर करे दिलियूं हाज़िर करे ऐं पिराइण जी नियत सां वेहो। अल्लाह कंदो कुझु न कुझु खणी पोइ हिन फ़कीर कुरान मजीद फुरकान हमीद सूरत बकर आयत नंबर 257 जो कुछ हिस्सो तिलावत कयो। इन सगोरी आयत जे अंदर रब करीम बिन दोस्तिन जो जिक्र कयो। छा जो ब यारियूं ब दोस्तियूं ब निस्बतूं ब मोहब्बतूं उन्हनि जो अल्लाह जिक्र कयो। हिकड़ी निस्बत हिकड़ी मोहब्बत हिकड़ी यारी सिद्धो अल्लाह जे हुजूर थी पहुचाए ऐं ॿी यारी सिद्धो शैतान जे भाकुरन में थी पहुचाए। अल्लाह तबारक व तआला ॿई रस्ता असां खे खोले ॾिना आहिनि ऐं ॿिन्ही जो वाज़ह तरह खुलियल लफ़्ज़न में असां जे अॻियां रब ज़िक्र फरमायो आहे त जेकॾहिं हीअ यारी खपेव त हीअं कयो, जे हीअ यारी खपेव त सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। दोस्ती चाहे दोस्ती कंहिंसां रखजे, ध्यान मुझे कयो नौजवान। मौलाए रूम रहमतुल्लाह अलैह पंहिंजी मसनवी शरीफ जे अंदर आंदो आहे, फरमाए थो त आसमान मां मींहुं वसंदो आहे। हेॾे ध्यान कयो, छो मुझे ध्यान नथा कयो? सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मां सुबुह खां वठी हलियो न, मां तव्हां वधीक थकल। जे तव्हां थकल हो त मां हथ खणी दुआ घुरी छॾी। वो पानी पाण बि पाक हूंदो आहे, ॿिए के जिस्म सां लॻे त उनखे बि पाक बनाए। सुभान अल्लाह। उन पाणीअ जे अंदर शिफा हूंदी आहे। सुभान अल्लाह। वो पानी ताज़ो ताज़ो जेॾी महिल ईंदो आहे, मुंहिंजा मदीने वारा साईं जेॾी महिल मींहुं वसंदो हो त पंहिंजे तुंहिंजे कपड़नि खे छंडा लॻी आहे त तुंहिंजी नमाज़ बि सही कोन थी। वरी जेकॾहिं इहो पाणी के पाड़ेसरी जे निसारे जे ज़रिए तुंहिंजे घर में किरंदो त तुंहिंजो ऐं पाड़ेसरी जो झेड़ो बि कराए छॾींदो। सही तो चवां? बिल्कुल बिल्कुल। कोराई मुखां वधीक झेड़े खे सम्झनि था। निसारो पाड़े वारे जो घर तुंहिंजे घर में थे, उन जो पाणी अचे त उन सां माण्हुनि में झगड़ा थी पवंदा आहिनि। पाणी त पाक आहे, पर वसण खां पोइ उहो साॻियो पाणी माण्हुनि में झेड़ा बि कराए विझंदो। वरी साईं दा फरमान जेकॾहिं इहो पाणी कलराठी ज़मीन ते पवे त उन मथां कलराठी ज़मीन मां कंडन वारा वण पैदा थींदा आहिनि, जेके छुअण सां तोखे बि ईज़ा ईंदो, तुंहिंजे जिस्म खे बि ईज़ा ईंदो। उहो गुल उहो बूटो न खाइण में कमु अचे, न पाइण में कमु अचे, न सिंघण में कमु अचे, कंहिं बि ज़रूरत में कमु नाहे ईंदो जेको उन पाणीअ जे कतरे मंझां पैदा थींदो आहे। पर इहो साॻियो पाणी
जेकॾहिं के आबाद जमीन ते पवे, साफ जमीन ते पवे, त इहो पानी पीअण जे बि कम ईंदो आहे। भरे छॾींदो आहे, माण्हू उन मां वुज़ू बि कंदा आहिनि, पानी पीअंदा बि आहिनि, ढोरनि ढगनि खे पानी पीआरींदा बि आहिनि। पर इहो पानी के सुठी ज़मीन ते पवे त उन में गुलाब जा गुल बि फुटी पवंदा। हज़रत मौलाए रूमी मिसाल ॾेई फरमाइनि था त ओ मुंहिंजा दोस्त, तूं यारी अहिड़े सां रख जेको तोखे गुलाब जो गुल बणाए, तोखे गुलाब जो गुल बणाए। अहिड़े सां यारी न रखजांइ जेको पिंड में झगड़ो कराए, कलर वारो गुल बणाए। तोखे यारी रखण खपे त के चङे सां यारी रख जेको पाण बि भलो थिए त तोखे बि भलो बणाए। सुभान अल्लाह, चओ न सुभान अल्लाह। फारसी जो शेर आ, बुजुर्ग तो फरमाए, सोहबते साले तुरा साले कुनद, सोहबते साले तुरा साले कुनद, सोहबते ताले तुरा ताले कुनद। चङे जी यारी तोखे चङो बणाई दिया, मठे जी यारी तोखे बुरो बणाई दिया है। ओ बेटा ही गोड रहमतुल्लाह अलैह फरमायो, वेहो वनी वट तन जेके वेही था ॼाणन, वेहो वनी वट तन जेके वेही था ॼाणन, वेहो न साण ॿियन मतां वेही वक्त विञाणी। हल कनी सां हल जेके हली था ॼाणन, हल न साण ॿियन मतां हली हाल पुराणीअ। रब करीम ने इरशाद फरमायो, अल्लाह वलियुल लज़ीना आमनू, अल्लाह उनखे पंहिंजो दोस्त बणाए थो जेको मोमिन आहे। सुभान अल्लाह। यारीअ जी शुरुआत रब तो फरमाए मां पाण थो कयां। दोस्ती हिकिड़ी तूं बि दोस्ती रखींदो, हिकिड़ी मां बि दोस्ती रखां थो। हिकिड़ी तुंहिंजी दोस्ती बि मुंहिंजी दोस्ती, मोरे वारनि जी दोस्ती, काज़ी अहमद वारनि जी दोस्ती, सकरंड वारनि जी दोस्ती, नौशेरे वारनि जी दोस्ती, असांजी पंजूं यारियूं। चोर चोर सां यारी रखंदो, पुलिस वारो पुलिस वारे सां यारी रखंदो, मौलवी मौलवी जो यार हूंदो, पीर पीर जो यार हूंदो, वडेरो वडेरे जो यार हूंदो। हर को माण्हू पंहिंजे हम जिन्सन सां यारी रखंदो आहे, हम जिन्सन सां उथंदो वेहंदो आहे, हिक चेहड़नि सां उथंदो वेहंदो आहे। पर कुर्बान वञा मां पंहिंजे रब जे मथां, मुंहिंजो रब थो फरमाए मां अल्लाह आहियां, मूं अल्लाह जो शान है जो अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। जहानन जो रब आहियां, जहानन खे खाराइण प्यारण वारो आहियां, जहानन जी सार संभाल करण वारो आहियां। वो अल्लाह आहियां जेको वहदहु ला शरीक आहियां। कुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद, मूं रब जो को बि शरीक नाहे, मुंहिंजो को बि साथी नाहे, मां हिकिड़ो आहियां, जग सॼे खे हलाइण वारो बि अकेलो मां आहियां। मूं रब जो कोई सानी नाहे, मूं रब जहिड़ो ॿियो को नाहे, मूं रब जी शान है जो जॾहिं चाहींदो आहियां चवंदो आहियां कुन फयकून, लफ़्ज़ कुन सां
हर शे खाए छड़ी दो आया जिए चढ़ी दो आती थी बोंदोआ मुके के जी यारी जी जरूरत ना है मुके के जी दोस्ती जी जरूरत ना है मुके के जे साथ जी जरूरत ना है माला वो साथ का पाक यारी का पाक दोस्ती का पाक पर मां ऐलान तो कया मां रब यारी तो रखा सुभान अल्लाह मोला तुम यारी तो रखी तो आम मानू सां यारी कौन रखंदी न मोला तो जी यारी बड़ा कैसा रब तो फरमाए अल्लाह वलीयुल लदीना आमनू मां अल्लाह मदीने वाले साईं जे आशिकन सां दोस्ती रखंदो आहे उन्हनि सां यारी तो रखण जेके मोमिन आहिनि मोमिन उहे आहिनि जेके मदीने वारे साईं सां पंहिंजे जिंद जान जो सौदो करे छॾियो अथनि मोमिन उहो जेको पंहिंजे अबे खां अम्मा खां भाउ खां भेण खां पाड़े खां नंढ खां ज़ाल खां बचन खां हर शइ खां वधीक मदीने वारे साईं सां मोहब्बत कंदो आहे रब जो फरमाए जेको मुंहिंजे यार सां मोहब्बत थो करे इहो मुंहिंजो महबूब अथव सुभान अल्लाह बेटा ये रहमतुल्लाह अलैहि फरमाया नमाज रोजो ईद चनो कम सुभान अल्लाह नमाज रोजो ईद चनो कम पर उहो बियो फहम जिसा पसंद थे गुजरी जो तू नमाज़ूं पढ़ तू रोज़ा रख तू हज कर तू खैरातूं कर तू ज़कातूं दे तुझी नमाज कबूल ना है तुझो हज कबूल ना है तुझी तबलीग कबूल ना है तुझा रोज़ा कबूल ना है जेकरे मदीने वाले पीर जी इत्तिबा में ना है जे महबूब जी ताबेदारी कंदे तो नढड़ो अमल करे रब वट इहो महबूब थई फजर की नमाज बरकत हुआ तू 4 रकात पढ़ रब तो जुम्मन को ना है कबूल फजर की नमाज 4 बरकत हुआ तू उनके 4 रकात पढ़ जोहर की नमाज 4 रकात हुआ तू उनके 8 रकात पढ़ वधिक तो पढ़ी सवाब तो वधिक मिलण खपे ना तू वधिक नमाज तो पढ़ी तो तोके अजर वधिक मिलण खपे ना पर रब तो फरमाना भरी तू 8 पढ़ या 11 पढ़ या 12 पढ़ या 50 पढ़ पर मुझे नबी 4 पढ़ियो तो तोखे भी 4 पढ़नो आहे मुझे महबूब जेका नमाज बरकत पढ़ी तोखे पढ़निया छाजेला जो नबी सां मुंहिंजी मोहब्बत वा इन्नक बिआयुनिना मुझो नबी मूंखे ॾाढो वणंदो आहे जो जिथे बि हूंदो आहे मुंहिंजे अखियुनि जे अॻियां हूंदो आहे सुभान अल्लाह मुझो नबी मक्के में रहे या मदीने में रहे शाम वञे या ॿिए हंधि वञे मुझो नबी जिथे बि वेंदो आहे इन्नक बिआयुनिना हर लम्हे मुझे अखियुनि जे अॻियां आहे छो जो मूं रब जो महबूब आहे सुभान अल्लाह चओ न सुभान अल्लाह तने तो चवना हूं तो कोई मिसरी ढोलंदी यारो कोई मिसरी मदनी दी चुप कर मेरे अली इथे जानियो बोलन दी वहदार मदीने जी गली गली रोशना सुरहान पसीने जी गली गली सुरहिया
सुल्हान पसीने जी जो सल्लल्लाहु अलैहि या सल्लल्लाहु अलैहि या अल्लाहु वलियुल्लज़ीना आमनू। प्रभु फरमाए मां अल्लाह दोस्त तो बनाया उनके जेको मोमिन हुआ। मोमिन केर मदीने असां जो आहे। सुभान समझ में आयो? मोमिन जी तारीफ़ ॿुधाई मां थोरनि लफ़्ज़नि में। महबूब जो जेको गुलाम हुआ, महबूब सां सच्ची मोहब्बत रखण वारो, रब तो फरमाए इहो मोमिन मां अल्लाह इन सां दोस्ती थो रखां। हाणे तव्हांखे जेकॾहिं अल्लाह जो वली ॻोल्हणो आहे, अल्लाह जो दोस्त ॻोल्हणो आहे, वञी ॾिसो त मदीने वारे साईं सां मोहब्बत घणी अथसि। सुभान अल्लाह। जेको चर्स पिए, जेको नशो करे, जेको नमाज न पढ़े, महबूब जो आशिक सर्व जेको शराब पिए आशिक मदीने वाले साईं ने मना कई है ना। को जेको शराब पिए, जेको सिगरेट पिए, जेको गलत कम करे, को जेको ज़िना करे, जेको जुआ खेले, जेको रिश्वत वठे, जेको ब्याज वठे, यो अल्लाह जो वली नाहे। वली तेरा जेको नमाज पढ़े, मदीने वाले मीर जी नात पढ़े, मदीने वाले मीर सां दिल जो सौदो बनाए, जंहिंजूं अखियूं हर वक्त मदीने वाले मीर जी मोहब्बत में रोवन, जेको हर वक्त मदीने के याद करे, जंहिंजो मोह मदीने वाले मीर दे थियल हुजे, जेको कदे वेंदे पियो चवे मौला मदीनो ॾेखार, पोए भली मार रहन मोजादा चुन जा। वो पानी त पीरीअ जे पार जो वो पर असांखे तूं प्यार, पोए भली मार लहनो जागा चुन जा। जेको मदीने वाले साईं सां मोहब्बत रखे, उन जी सिले में, उन जी मोट में रब तो फरमाए तो मुझे नबी सां मोहब्बत रखी, मां तो सां मोहब्बत तो रखा। मुझे नबी के राजी के मां तो के राजी। माना घुर जेको घुरणो थई, चो जेको चवणो थई, करण जेको करणो थई, हर हाल में मां रब तो सां गॾु आहियां। वहुव माकुम ऐनमा कुंतुम। ओ बानो जिदे भी नजर कंदो मां अल्लाह के हर पासे नजर ईंदुसि। वो आशिको ओ नबी जा गुलामो, वहुव माकुम, वो रब तव्हां सां गॾु आहे, जिथे बि हुजो, पाकिस्तान हुजो, हिंदुस्तान हुजो, अरबस्तान हुजो, ईरान हुजो, अजमान हुजो, जिथे बि हुजो, मदीने वाले साईं जे सदके मां अल्लाह तव्हां सां गॾु आहियां, साथ में। सुभान अल्लाह। वो रब तो फरमान हाने इने दोस्ती जो बदलो मां ताके छा थो ॾियां, जेका तव्हां मुझे नबी सां दोस्ती रखी, मुझे महबूब सां मोहब्बत रखी, इने जो सिलो है थव युखरिजुहुम मिनल ज़ुलुमात। उंगायन मां कढंदुस, ताके उंगायन मां कढंदुस, ताके नूर में पहुचाईंदुस। ताजे चेहरन के नूर वालो बनाईंदुस, ताजे अखियुन में नूर, ताजे दिलन में नूर, ताजे कपड़न में नूर, ताजी जगहन में नूर, ताजे शहरन में नूर, जे जगह ते रहो त उनखे बि नूर वारो, जेको तव्हांजी निस्बत में अचे उनखे बि नूर वारो बणाईंदुस। सुभान अल्लाह। ताजे कब्र में वञी दफन थींदो, उन्हें
कब्र के नूर वारो मरब बनाई सुभान अल्लाह। बुजुर्ग फरमाया नूर आंखों में तो चेहरों पे उजाले होंगे, नूर आंखों में तो चेहरों पे उजाले होंगे, मुस्तफा वालों के अंदाज निराले होंगे, मुस्तफा वालों के मुस्तफा वालों के अंदाज, हश्र में उनकी शिफात के हवाले होंगे, कब्र में अब तो उजाले ही उजाले होंगे, कब्र में अब तो उजाले ही उजाले होंगे, नूर आँखों में तो चेहरों पे उजाले होंगे। सुभान अल्लाह। किए उजालो हुंदो, किए नूर हुंदो। सुभान अल्लाह। बुधायो चलो असांखे बरदाश्त शरीफ़ पुछे मुर्शिदन जो मुर्शिद, पीरन जो पीर। हाय सुनो मुर्शिद महबूब सुबहानी, कंदीले नूरानी, शहबाज़े लामकानी, महबूब सुबहानी, शेख अब्दुल कादिर जीलानी। साईं छाता फरमा बुधायो, साईं ना फरमान नजर तो इला बिलादी आए जम्मा, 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 गखर दलतिन अला को मित्साली। सैयदा मन अल्लाह जा शहर मा अब्दुल कादिर ये तो दिसा जिए सरे जो ताणो करिए पे रखियो हुजे। सुभान अल्लाह। सरे जो ताणो करिए पे रखियो हुजे, नजर ईंदो या नहीं ईंदो? उनजी का शइ बुझी हूंदी साईं दा फरमान मां अल्लाह जे नूर जे ज़रिए, अल्लाह जे अता कयल नूर जे वसीले अल्लाह जा सब शहर हिकड़ो मोरो न, हिकड़ो बगदाद न, बल्कि जिथे जिथे रब जी रुबूबियत वा, जिथे जिथे रब जी खुदाई आ, जिथे भी शहर हिन हर शहर के ये तो ॾिसां जीअं सरे जो दाणो तरीअ ते रखियो हुजे। युखरिजुहुम मिनज़्ज़ुलुमाति इलन-नूर। अल्लाह तो फरमाए कि ऊंदा मां कढी, ऊंदायुनि मझां कढी, हिकड़ी ऊंदा है ना ऊंदायुनि मां। सुभान अल्लाह। ऊंदायूं पुट घणियूं आहिनि। केमल वहम अने छा थींदो, मरी वेंदुसि, बच्चा छा खाईंदा, बच्चनि खे कंहिंजे हवाले थो कयां, मरी वेंदुसि, मुंहिंजो औलाद छा खाईंदो पीअंदो, मूं वटि नौकरी न आहे, मां छा खावां, किथां आणियां, किथां पायां, छा कयां, पाड़े वारा दुश्मन थी विया आहिनि, हाणे छा कयां, माण्हू दुश्मन थी विया आहिनि, हाणे छा कयां, माण्हुनि जूं मयारूं, माण्हुनि जूं दुश्मनियूं, रिज़्क़ जी कमतरी, मुख़्तलिफ़ माण्हुनि खे मुसीबतूं थी अचनि न, बेपुटो, बे औलाद, वरी उन्हनि जी खलफ़शार दिल में रहे थो, हर वक़्तु परेशान आहे, या गुमदया, बे औलादी, दिमाग सोचे तो पियो, रात जो सुतो पियो, निंड नथी अचे, बेसुकूनी, बेआरामी, रब तो फरमाए कि मूं अल्लाह जा दोस्त आहिनि। सुभान अल्लाह। मूं रब जा जेके दोस्त आहिनि, उन्हनि खे ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून, उन्हनि खे को खौफ न आहे, न वरी का गणती अथनि।
उहे हर लम्हे हर वक्त पिया चवंदा आहिनि मुंहिंजा मौला तूं राज़ी थी। वो दुनिया के कुछ नाहिन समझंदा, दुनिया जे असबाबन के कुछ बि नाहिन समझंदा, दुनिया जे सबबन के नाहिन ॾिसंदा, मुसब्बिबुल असबाब ॾे नज़र खणंदा आहिनि। मुंहिंजे मुर्शिद जे मुर्शिद सुणे महबूबे लाइ सुभान अल्लाह साईं जो शेर आहे। साईं छा फरमाइनि या दुनिया अथई ए यार फानी, या दुनिया अथई ए यार फानी, या दुनिया अथई ए यार फानी, छॾे वींदे हलो तूं दोस्त जानी, न माइट मिट तोखे कम यारणी दा, न रहंदी हीअ मिठा तुंहिंजी जवानी, फानी आहीं न रख फानीअ मथे दिल, अदा मिटी आहीं मिटीअ ते होश सां हल, न रहंदो बाग़ी प्यारो दुनिया जो, हवा जंहिंखे लॻे आख़िर खिज़ानी, यार दिल अल्लाह दे तू भाई मोरे वाला वराए यार दिल अल्लाह दे तू, दुनिया जे दौर में जाती दीवानी, मां दुनिया जो हुस्न ॾिसी फ़रेफ़्ता थी पवंदा आहियूं, दुनिया जे हसीननि जा मुंहं ॾिसी आशिक थी पवंदा आहियूं। अरे दुनिया जा हुस्न अॼु आहिनि सुभाणे कुमाइजी वेंदा, दुनिया अॼु आहे सुभाणे फना थी वेंदी, अॼु जवानी अथई सुभाणे कुराड़ पईंदई, अॼु हुस्न अथई सुभाणे खसिजी वेंदई, अॼु जवानी अथई सुभाणे पोढ़ो थी पवंदे, पर यार जॾहिं अल्लाह सां दिलि लाहींदे, अल्लाह आहे रहंदो हूंदो आहे हमेशह जे लाइ आहे, जेकॾहिं तो अल्लाह सां दिलि लाती त हर दम रब तुंहिंजो ज़िक्र वधाईंदो। सुभान अल्लाह। ओ ॾिसी दुनिया न कर बावर, इते पई धूड़ पाईंदी, ॾिसी दुनिया न कर बावर, इते पई धूड़ पाईंदी, हदन ते प्यार कुता गिरंदा, बदन सारो फना हूंदो। अॼु वरी कब्रिस्तान जो चक्कर त ॾेई आहे न, कल ताईं तुंहिंजो बापो हुयो, अब्बो हुयो, तुंहिंजी अम्मा हुई, तुंहिंजो ॾाॾो हुयो, वॾी मोहब्बत हूंदी हुई तोसां उन्हनि जी, तोखे वात जा गिरह खाराइण वारा, अॼु मिटीअ जा महिमान थिया पिया आहिनि, जिस्म ॻरी विया मिटीअ में ॻरी विया, झुरी विया, पर जिन अल्लाह खे राज़ी कयो समय साल थी विया, दस्तगीर अॼु बि हया आया नथो चवां, सुनो दस्तगीर त हयात प्रभु जी मोहब्बत अॼु बि हयात रुगो उनजा कल्ह मुरीद कोन हुया, पर अॼु बि उनजे नाले ते लखे माण्हू सिर ॾियण वारा। सुभान अल्लाह। उसे आज़म ओ मुर्शिद जिलानी, कर साते नजर का नूरानी, उसे आज़म ओ मुर्शिद जिलानी, कर साते नजर का नूरानी, सिलसिलन में तुझो फैज़ जारी, वंड तो खां वठे खल्क सारी, एड़ो कामिल तू कुतबे रबानी, कर साते नजर का नूरानी।
बोलो सुभान अल्लाह। फरमाए दुनिया वारो ॿुधो जेके मूं अल्लाह जा दोस्त अथव रुगी दुनिया न पर इन्हनि जी आख़िरत में मूं रब हुकूमत करे छॾी आहे। सुभान अल्लाह। रब फरमाए अल्लाह यौमइज़िन बअदुहुम लिबअदिन अदू। क़यामत जो ॾींहुं थींदो वेझा रिश्ता दुश्मनी में बदिलजी वेंदा। भाव भाव जो दुश्मन थींदो। मुंह न मटींदो परे न थींदो बल्कि रब तो फरमाए अल अखिल्लाउ यौमइज़िन बअदुहुम लिबअद हिक ॿिए जा दुश्मन थी पवंदा। यार यारियूं छिनी वेंदा माइट मोहबतूं छिनी वेंदा भाइर बिरादरूं छिनी वेंदा अज़ीज़ कुराबतूं छिनी वेंदा दोस्त पंहिंजूं यारियूं छिनी वेंदा पंहिंजा पंहिंजाइप छॾे वेंदा दोस्त दुश्मन थींदा अज़ीज़ दुश्मन थींदा जेके पंहिंजा आहिनि जिन समय पख विझी वेठो आहीं जिनखे भाकुर पाए वेठो आहीं जिन जे को हे मुंहिंजो दोस्त आहे रब तो फरमाए त इहो तुंहिंजो क़यामत में दुश्मन थी पवंदो। भाव भाव जो दुश्मन यार यार जो दुश्मन अल्लाह यौमइज़िन बअदुहुम लिबअदिन अदू हर एक यार यार जो दुश्मन थी पवंदो। पर ॿुधो उन ॾींहं ते इल्लल मुत्तक़ीन ओ जेके अल्लाह खां डरण वारा आहिनि क़यामत में तुंहिंजो यारीअ जो नंग निभाईंदा तोखे साथ में सलाहींदा जन्नत ॾे वठी हलंदा। जेकर भाव मुंह मटे वेंदई अम्मा मुंह मटे वेंदी हदीस जा लफ़्ज़ ढेर ध्यान सां ॿुधो साईं अल्लाह फरमान क़यामत जो ॾींहुं थींदो ज़मीन ट्रामे जी हूंदी सवाले से सिज मथां हूंदो हर तरफ़ माण्हू पंहिंजे पघर में हूंदा हर को माण्हू नफ़्सी नफ़्सी में हूंदो हर को माण्हू परेशान हूंदो भाव भाव जी ख़बर न वठंदो माइट माइट जी ख़बर न वठंदो हर को सोचींदो त यार अल्लाह करे वो ख़ैर सां हिसाब ते को जन्नत वञूं या दोज़ख वञूं हिकड़े पासे त थियूं कोई हिसाब किताब ख़तम थे हर को माण्हू परेशान हूंदो हर को माण्हू पंहिंजे हाल में मस्त हूंदो उन ॾींहुं रब तो फरमाए जेके ईमान वारा आहिनि जेके मोमिन आहिनि जेके अल्लाह खां डरण वारा आहिनि सुभान अल्लाह ओ जेके अल्लाह खां डरण वारा आहिनि ये माण्हू अल्लाह जे छपर ऐं छांव में वेठल हूंदा रब उन्हनि जे मथनि ते नूर जा ताज रखंदो नूर जा लिबास ढकाईंदो नूर जी सवारनि ते उन्हनि खे विहारींदो नूर जे मिंबरनि ते विहारींदो नूर जी कुर्सियुनि ते विहारींदो ऐं उन्हनि खे दुनिया जी त गणती न पर महशर जी बि का गणती कोन हूंदा वेठा हूंदा सुकून में हूंदा माण्हू परेशान हूंदा घणी देर जे महिल सुकून में रहंदा अचानक पंहिंजे के मुरीद ते नज़र पइजी वेंदी पंहिंजे चाहण वारे ते कंहिंजे नज़र पइजी वेंदनि साईं अल्लाह फरमाइनि पोइ उन महल उहे अल्लाह जा पन्हा पंहिंजनि यारनि खे सुञाणंदा गॾु वठी जन्नत ॾे पहुचाईंदा सुभान अल्लाह हज़रत सैयदना अनस बिन मालिक रज़ियल्लाहु ताला अन्हु का रिवायत है मदीने वाले ताजदार फरमायो अक्सिरू मिनल मआरिफ मिनल मुमिनीन मोमिनन सां ईमान वारनि सां अल्लाह जे प्यारनि सां घणी सुञाणप तांखे ॻाल्हि वणे या न वणे पर अल्लाह वारनि सां वञी हरू भरू सुञाणप कयो उन्हनि सां यारी रखो उन्हनि सां दोस्ती रखो उन्हनि खे पाण खां तारुफ करायो सुञाणो उन्हनि खे चओ त साईं मुंहिंजो फिलानो नालो मां हिन क़ौम जो आहियां मां हिन कबीले जो आहियां हिन पाड़े जो आहियां हिन शहर जो आहियां पंहिंजो तारुफ करायो उन्हनि सां यारी रखो उन्हनि सां दोस्ती रखो
साईं दा फरमायन पंजे पालन के महबूब करीम दा फरमायो ए मुझे उम्मत वाला अक्सिरू मिनल मआरिफ मिनल मुमिनीन मुमिन सा घणी जान पहचान कयो फइन लिकुल्लि मुमिनिन वो बुधो ये मुमिन जे क़यामत जो ॾींहुं थींदो तव्हांखे सुञाणंदा वेंदा शिफाअत कंदा वेंदा जन्नत पहुचाईंदा वेंदा सुभान अल्लाह चओ न सुभान अल्लाह चओ न सुभान अल्लाह नेकी पुॼे कोन थी पहिरीं ॻाल्हि त असां नेकी पुॼे कोन थी असां नेकी घणी कोन था करे सघूं पर जेके हाल हिकिड़ो त आहे कोन ॿियो वरी अल्लाह वारनि सां हर घुर दुश्मनी रखी वेठा आहियूं फ़ाइदो कहिड़ो इन्हनि जी यारी हाणे हदीस ॿुधो तव्हांखे हदीस थो ॿुधायां तव्हांजो ध्यानु ठरी पवंदो मुंहिंजे साईं फरमायो मुझे मदीने वाले ताजदार फरमायो मुझे लजपाल नबी सोने सरदार फरमायो हजरत सैयदना अबू सईद खुदरी रज़ियल्लाहु ताला अन्हु का रिवायत सुनन इब्न माजा जी रिवायत हजरत इमाम नसाई पंहिंजे सुनन जे अंदर ये रिवायत आंदी है मदीने वाले साईं फरमायो का रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मा मुजादलतु अहदिकुम फी हक़ यकूनु लहू फी दुनिया सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह लोगा के मती में भरी को सुभान अल्लाह महबूब जा लफ्ज तो दोनों केड़ा भला लफ्ज है साईं अल्लाह फरमाए मुझे लजपाल नबी फरमायो जेकी मानू अल्लाह जा वली हैं अल्लाह जा दोस्त हैं सुभान अल्लाह क़यामत जो ॾींहुं थींदो ये जेकी अल्लाह जा वली हैं ये अल्लाह सां झगड़ो कंदा सुभान अल्लाह छा झगड़ो हदीस जा लफ्ज मां पंहिंजे तरफां नथो चवां साईं छा था फरमाइनि मा मुजादलतु अहदिकुम झगड़ो कंदा लफ्ज मुजादला झगड़ो कंदा हक़ वठण जे लाइ माण्हू कंहिंसां ज़ोर सां ॻाल्हाईंदो आहे न अदा मुंहिंजा पैसा आहिनि तूं ॾे जल्दी कर वारो कर ॾे ज़ोर सां ॻाल्हाईंदा आहिनि अल्लाह जा वली वॾे आवाज़ सां रब जे घर मोला ऐं ॿोचा आहिनि हूंदो जहन्नम दे वींदो पियो जहन्नम में सड़ंदो पियो माण्हू हिकिड़ो जहन्नम में सड़ंदो पियो अल्लाह जो वली जन्नत में मज़ा पियो माणींदो जहन्नमी हीअं नज़र खणंदो ॾिसंदो त जन्नत में उनजी सुञाणप को वली नज़र अची वेंदुसि उनखे सॾ करे चवंदो ओ फिलाणा नालो वठी सॾ कंदुसि ओ फिलाणा मूंखे सुञाणी थो फिलाणा सुञाणी थो वो चवंदो न मां तोखे कोन थो सुञाणां हे जहन्नम में हो जन्नत में हिक ॿिए सां मुखातब है हदीस जा लफ्ज़ है सुभान अल्लाह जहन्नमी चवंदो ओ फिलाणा मिसाल ॻाल्हि सम्झाइण लाइ हेठ हूंदो को माण्हू सड़ंदो पियो सॾ करे ॾिसंदो त दिलि पर साईं लॻियो ओ दिलि पर साईं सुञाणी थो मां केरु आहियां दिलि पर साईं चवंदो मां तोखे कोन थो सुञाणां हाणे सुञाणप ॾेखारींदुसि ॿुधाईंदुसि उहञाण ॾींदुसि जहन्नम वारो हुनखे उहञाण ॾींदो ओ दिलि पर साईं दुनिया में मूं तोखे पाणीअ जो गिलास पियारियो फिलाणी टेम ते फिलाणी जॻह ते तोखे उञ लॻी हुई मूं तोखे थधे पाणीअ जो गिलास पियारियो हाणे मूं तोसां भलाई कई हुई हाणे इन पाणीअ जे सदके रब वटि वञी मुंहिंजी सिफारिश कर मुंहिंजी सिफारिश कर पंहिंजे रब वटि वली उतां मोटंदो अल्लाह मौला अॼु सेर कंदे जहन्नम में हिकिड़ो अजीब माण्हू ॾिठम जेको चवे पियो त फिलाणा मूंखे सुञाणी थो
मुझे मास नथो सुञाणा है पो हुन चयो त मूं तोखे फिलाणे टाइम ते पाणीअ जो गिलास पियारियो हुयो पो मूं सुञातो मास मां सुञातो मास मौला हाणे मुझे सुञाणप वारो जहन्नम में पियो आ मुझी दिल नथी चवे त जहन्नम में सड़े मौला इनके बख्शीश त घट पण सा जन्नत में रहायो ओ प्यारा तुझी सुपारिश मूड कबूल आ वने जहन्नम में घट वठी ऐं जन्नत में अच पहुचाई मां कभी जन्नत जा महल मालूम नींदो मां तुझे सदके जन्नत को विरासत नींदो समास तुझे सदके जे तोखे सुञातो उन जे मुंह दे छे सुभान अल्लाह वो मिला इन जे की मौला सा चंदा अल्लाह में मरी हाने कोने न दौर में केड़ा अल्लाह अखियों जने बिस त सही दा चंदन चिराग तले अंधेरा चिराग तले अंधेरा 15 शाबान जो जलसो थींदो आ मोरे यारन में सभनी खे खबर ओ सॼी सिंध बलोचिस्तान पंजाब कोहन खां माण्हू ईंदा आहिनि हिते जे दादवा दिलबराबाद में लखे माण्हू अचे दुआऊं घुरंदा आहिनि अल्लाह जे वलीअ सां गॾिजी वेही इबादतूं कंदा आहिनि बंदगियूं कंदा आहिनि पर पूरी रात वेही अल्लाह खे यादि कंदा आहिनि हर अंग्रेजी महीने जे ॿिए अचर ते जेको सुभाणे बाचल आहे सुभान अल्लाह उन ते ईंदा आहिनि ऐं फैज़ पिराईंदा आहिनि लखे माण्हू सुधरी आ पर मोरे यारनि खे अञा बि नांग थो खाए तॾहिं चयमि त चिराग तले अंधेरा ॾीओ ॿरंदो न उनजे हेठां ऊंदहि हूंदी आहे बल्ब ॿरंदो उनजे हेठां आसपास में परे परे ताईं रोशनी हूंदी आहे समझो था न हिकिड़ो दफ़ो अचे ॾिसो त तव्हांखे नज़र अची वेंदी तव्हांखे ख़बर पइजी वेंदी मिलाइन जे की मौला सां अदा भरियल अथव पाण भाग्यन जा मता समझो सुञाणिन उहे बोलियूं उहे लोलियूं तनन ते से तमारूं हिन उहे हू हक़ ऐं अल्लाह चवण वारा अञा मिटाइन मिंट में जेकी लिखल तकदीर जा लेखा उहे मांझी उहे गाज़ी लिखण वारा अञा सुभान अल्लाह क़यामत ताईं मुंहिंजा मुर्शिद दिल पर सईं रहता अलहबारा तुझो हले थो जग उन्हनि सदके एड़ा प्यारा अञा वदा ओ पीर अल्लाह जा वली अॼु हयात पिराइण वारी अख त हुजे रब तो फरमाए जेके अल्लाह जा दोस्त आहिनि मां अल्लाह पंहिंजे वलियन के उन्हनि जे हथनि खे कॾहिं बि खाली आहियां मोटाईंदो जेके मुंहिंजा दोस्त आहिनि जीअं घुरंदा आहिनि मां तीअं करे ॾेखारींदो आहियां सुभान अल्लाह चओ न सुभान अल्लाह हज़रत सैयदना यूसुफ अलैहिस्सलातु वस्सलाम जो बाबो हज़रत सैयदना याकूब अलैहिस्सलातु वस्सलाम कुरान मजीद सूरत यूसुफ सुबह जो खोले पढ़ जाए हज़रत सैयदना यूसुफ अलैहिस्सलातु वस्सलाम जो वाक़ियो जिक्र करते रब तो फरमाए हज़रत सैयदना याकूब हज़रत यूसुफ की मोहब्बत में विछोड़े में रोई रोई अखियूं करे वेठो हुयो अखियुनि में सफ़ेदी अची चुकी हुई हिकड़े ॾींहुं हज़रत यूसुफ सां उन जा भाइर मिलिया 40 साल यूसुफ जी मोहब्बत में हज़रत याकूब रोनो 40 साल
40 सालन खां बाद में रब जेडी मल गॾजाणी कई त हज़रत सैयदना यूसुफ अलैहिस्सलाम व सलाम जो भाउ हज़रत सैयदना बिन्यामीन जेडी मल हज़रत यूसुफ सां मिलियो यूसुफ चयोसि त ओ अदा मूंखे मुंहिंजे बाबे जी ॻाल्हि ॿुधाए मुझे बाबो केड़े हाल में आ मुझे अब्बे जा हाल बुधाए हज़रत सैयदना यूसुफ जे भाव बुधाए उसको अदा तुझी मोहब्बत में रोई रोई असा जे बाबे जू अखियों अछूं थी चुकियों हिन हज़रत सैयदना यूसुफ चयुस इज़हबू बिकमीसी हाज़ा ओ मुझे भाव ये मुझी कमीज खड़ी मन ये मुझी कमीज खड़ी मन मुझे बाबे दे फल को अलाया दे अभी सुभान अल्लाह या क्या आयत या इज़हबू बिकमीसी इला सुभान अल्लाह ये मुझी कमीज खड़ी है वनी मुझे बाबे दे अखियों ते रख जाए ऐ मुझी कमीज मुझे बाबे दे अखियों ते रखंदे अच्छा मुझे कमीज मुझे बाबे जे जेके अख अच्छी थी चुकिया उन्हें ते रखो रब तो फरमाए त हज़रत यूसुफ जी कमीज जेडी मल हज़रत याकूब जे अखियुन ते रखी वई फरतद बसीरा ओ जेका अख अच्छी थी चुकी हुई वो नूर वारी थी पई वली पर वली जे कमीस जी करामत इया वा जो अखियुन खां वेठलन जे अखियुन ते रख जे त उहा नूर वारी थी पवंदी आहे हज़रत सैयदना सुलेमान अलैहिस्सलातु वस्सलाम जो खलीफो वेठो हो साईं फरमायो आहे को जेको हे तख्त रानी बिल्किस जो आणे अर्ज कई कि माथो खणी अचा अब घणी देर में आणी दे असा वेठा हूं शाम में हिन महल जिथे मस्जिद अक्सा वा असा वेठा हूं हिते रानी बिल्किस जो तख्त वा यमन ऐं शाम में 100 किलोमीटर जो मुफासिलो आ अब घणी देर में आणी दे किबला देर वरी छाजी अख छिंभ उने का अग में तो खणी कुरान जो फरमाए वो अल्लाह जो पानो अल्लाह जो नबी जो खलीफो अख छिंभण का अग में तख्त खणी आयो न वलियन में करामत कोन्हे पुटे ये करामत ना है तो ॿियो छा आहे सुभान अल्लाह ये करामत ना है तो ॿियो छा आहे वली के रब ताकत ॾींदो आहे दुनिया त दुनिया पर आखिरत जी भलायूं वो उन जे हथ ते हूंदियूं सुभान अल्लाह रब तो फरमाए त मां अल्लाह पंहिंजे वलियन खे दुनिया जो आखिरत जो वारिस बणायो दुनिया आखिरत में लिखी दी तो माने तहांजी जन्नत में तहांजी दुनिया में तहांजी वलकद कतबना फिल ज़बूर मिन बाद ज़िक्र अन्नल अर्द यरसुहा मिन इबादी अस्सालिहून सुभान अल्लाह ज़बूर में इंजील में कुरान में सभी किताबन में लिखी चलियो त हिन ज़मीन जन्नत जी ज़मीन का मालिक मौजा नहीं है सुभान अल्लाह वो अल्लाह उनन के नवाज ये है न अल्लाह जे दोस्तन जा तज़किरा पहरी दोस्ती अल्लाह जे दोस्तन जा तज़किरा ऐं ॿी दोस्ती आहे शैतान जी ॿी दोस्ती आहे ॻाल्हायो पहरी दोस्त अल्लाह वली लज़ीना आमनू युखरिजुहुम मिन ज़ुलुमाति इला नूर अल्लाह पंहिंजे दोस्तन खे नूर में पहुचाईंदो अंधारे मां कढंदो आहे नूर में पहुचाईंदो ऐं वल्लज़ी कफरू औलियाउहुम तागूत ऐं जेके कुफ्र था कनि ये वरी शैतान जा यार आहिनि ओ जैसा शैतान यारी रखंदो आहे युखरिजूनहुम मिनन नूर इला ज़ुलुमात शैतान पंहिंजे यारन खे नूर मां कढंदो आहे उंधे में पहुचाईंदो शैतान जा यार किरोड़ कमाईंदा न तॾहिं बि पूरी कोन पवंदी रण हूंदन घोड़ाड़े मरी असी भुख मरी सुकून कोन हूंदन हरी किरोड़ कमाइन
में न हुंदा ज़ाल बीमारी में उथंदी त पुट बीमार पुट उथंदो त धीउ बीमार धीउ उथंदी त मां बीमार मां उथंदी त पीउ बीमार पीउ उथंदो त पाण बीमार एक न बी लगी पई हुंदस हिता टोटर लगो हुता ना टोटर लगो हुता ना टोटर लगो समझ त तुंहिंजा पेर सिधा न जी मुझे सही ॻाल्हि समझ में आई हाणे जेकॾहिं इन टोटल खसारनि मां खलासी आज़ादी चाहींदो त पोइ वञ अल्लाह जे घर में उन्हनि सां वेह जेके वेही था ॼाण पोइ जॾहिं उन्हनि जी संगत में वेहंदे त उहो तुंहिंजो अॻियो अंग मेटाए नओं लिखी छॾींदा ऐं तोखे अल्लाह जी कचहरी में मुस्तफा जे ठाकुर में पहुचाईंदा वो तव्हां चाहियो था त अल्लाह जी दोस्ती नसीब थिए ॾिसो न दोस्ती नसीब थींदी शर्त आहे त तूं बि त इरादो कर न कहिड़ी शइ आहे जेका बिना महिनत जे थी मिले हर शइ महिनत सां थी मिले अल्लाह जी दोस्ती चाहियो त महिनत करणी पवंदी न वो अल्लाह जी दोस्ती चाहण वारो अल्लाह जी मोहब्बत चाहण वारो अल्लाह सां मुलाकात जो दोस्त रखण वारो हाणे ॿुधो जे अल्लाह सां मिलण चाहियो था त पोइ पेर ओड़ा भरे पहिरीं ॻाल्हि तव्हांखे नमाज़ पढ़ंदो केरु नमाज़ पढ़ंदो हथ मथे खणो त मां ॾिसां नमाज़ पढ़ंदो नमाज़ पाबंदी सां पढ़ो जेके नमाज नथा पढ़ो अॼु इरादो कयो इंशाअल्लाह ताला नमाज पढ़ंदा ऐं उन सां गॾु साईं करीम फरमायो आहे महबूब करीम फरमायो आहे जेको व्याज थो वठे छा ॻाल्हायो व्याज थो वठे व्याज जो हिकिड़ो रुपयो बि जेको वठे थो हिकिड़े रुपए जो एॾो त नुक़सान आहे जो साईं जा लफ़्ज़ महबूब फरमाया अमड़ सकी माव जीजर सां बेतुल्ला में ज़िना करी व्याज जो रुपयो न केर चाहींदो ईअं करे वरदा ओपी यार अहिड़ा कम न कर फ़कीर जी संगत में आया आहियो त अॼु जेके गुनाह थी विया सो थी विया अॼु अहद करे इंशाअल्लाह ताला वरी इन जे वेझो इंशाअल्लाह कंदो साईं करीम फरमाया त व्याज लिखण वारो व्याज वठण वारो व्याज जो शाहिद व्याज ॾियण वारो व्याज वठण वारो व्याज लिखण वारो व्याज जो शाहिद ये चार ही माण्हू इन हिकिड़े रुपए जे करे जहन्नम में तथा हिकिड़ी नेकियूं पुॼनि कोन जेके पुॼनि सो विकिणी हली वञनि फ़ाइदो कहिड़ो ऐं साईं जा फरमाया मदीने वारे साईं फरमायो आहे त तहां मूंखे ॿिनि शयुनि जी गारंटी ॾियो वाइदो ॾियो मोहम्मद सां अहद कयो ॿिनि शयुनि जो अहद कयो हिकिड़ो तव्हां पंहिंजी शर्म का ऐं ॿियो पंहिंजी ज़बान सां कंहिंखे गुथो लफ़्ज़ न ॻाल्हाईंदो कंहिंखे गार न ॾींदो कंहिंजी गीबत न कंदो कंहिंजी गिला न कंदो कंहिंखे बुरो न चवंदो पंहिंजी ज़बान जी मूंखे गारंटी ॾियो त पंहिंजी ज़बान सां ग़लति शइ न कंदो ग़लति न ॻाल्हाईंदो ॿियो पंहिंजी शर्म का पराई न्याणी सां ज़िना न कंदो पराया नंढ न निहारींदो पराया लोढ़ा न ताड़ींदो साईं दा फरमाने ॿिनि शयुनि जी गारंटी ॾियो मां मोहम्मद तव्हां सां वाइदो थो कयां पाण सां गॾु जन्नत सुभान अल्लाह महबूब जो साथ खपे महबूब जो साथ परे त कोन ये ॿ शयूं ॾुखियूं त कोन ज़बान ते कंट्रोल कर बस ॻाल्हि ख़तम हाणे ॻाल्हायूं था ख़बर कोन थी पए त ॻाल्हायूं छा ये ज़बान खुले थी त बस ॼण यो हाणे त रेडिया ख़तम थी आहिनि बीबीसी जो कलाक शुरू थींदो न ईअं बस पटपटा थी ऑल इंडिया रेडियो स्टेशन चालू थी ईअं न मोमिन आयो त पंहिंजी ज़बान जी हिफ़ाज़त कयो साईं करीम फरमायो सब्बाबुल मुस्लिम फुसूकुल जो के मुसलमान के गार थो दे के मुसलमान के बुरो थो चवे गलत थो चवे इहो बि गुनाह थो करे हाणे ये मोबाइल पे हर एक ॿियो न मोबाइल ते लिखंदा फिलाणा तूं हेड़ो फिलाणा तूं हेड़ो शल न कंहिंजी का ॻाल्हि ॾिसण पोइ गार जो ज़ीपट पियो कोन्हे
न सुञाणे न ॼाणे न छा अबा तू जो किडे मुंह मरे मजो किडे टंडो हलाया जी हो जैसा ये न करे के दार न दे साईं ने फरमायो एगड़ो मानू साईं रस्ते में गली में लंघिया पिया एगड़ो मानू वने पियो त उने पोया एगड़ो बुढड़ो मानू पियो पूछा के त ओनो जवान साईं करीम सद करे फरमाया ओनो जवान ए जो पोया बुढड़ो तो चयो केरा या रसूलुल्लाह मुजो बाबू साईं करीम फरमाया पीउ के पुठी न दे न तो खेल भाग पुठी दे मिले अल्लाह नौजवानो पंजे अब्बे अम्मा जी फरमा बरदारी कयो पंजे अब्बे अम्मा जो चवण वठो तवा नौजवान जेके नंढा वेठा हो कन खोले बुधो ता के मदीने वाले साईं जो तो पैगाम पहुंचाया मुजा बच्चा मुजा पुत्र मुजा औलादो मुजा प्यारो पंजे अब्बे अम्मा जो चवण वठो कुरान में अल्लाह तबारक व तआला फरमायो त पंजे पीउ जे सामो मां जे सामो थधो साहब न खणदा आयो ता थधो साह खणदा हो ता जो को मां सजी रात परेशान होंदा है तले बच्चे की केड़ो हिसाब आए भले केड़ी तकलीफ अरे ता नंढड़ा हो सुमाने ता जे मल औलाद वारा थींदो न ता की खबर पवंदी त पीउ थियण केड़ो दुखियो आ पाण माण्हू नाहे कमाईंदो पाण नाहे खाईंदो जेको कुछ कमाईंदो पंहिंजे बच्चन खे खाराईंदो एकड़ो माण्हू हो उनखे उनजो पुट टंग खां झलियो लपाट वणंदो गिलींदो पियो वञे बाज़ार हिकिड़े चौक खां लॻियो हेॾे ध्यान सां ॿुधो हिकिड़े चौक खां लॻियो उते जेको जंहिंमें गिलींदो पियो अचे न उन पीउ रड़ करे चयसि ओ बच्चा ओ पुट हिते यार मूंखे अञा वधीक पांदर मूंखे वधीक मार कर माण्हू चयसि तोखे पुट मारे थो अञा चणी थो त वधीक मार जी हा हिकिड़ो वक़्तु हो जो मां पंहिंजे बापे खे बि ईअं मारियां पियो हिन जॻह ते मूं वधीक मारियो हुयो अॼु मुंहिंजो बच्चो बि मूं सां ईअं थो करे अदल कर एतराम अबे जो अबो भी नेठ अबो आया रहा अदल कर एतराम अम्मा जो अम्मा भी नेठ अम्मा चप चुमियो नेन हिक ॿिए खे जॾहिं बाबो करे सदकबो अदल कर एतराम अबे जो अबो भी नेठ अबो पंहिंजे अब्बे जो एहतराम कयो पंहिंजी अम्मा जो एहतराम कयो पंहिंजे उस्ताद जो एहतराम कयो पंहिंजे मुर्शिद जो एहतराम कयो मोहल्ले जे वॾनि जो एहतराम कयो साईं फरमायो त जेको पुराणो आहे जेको वॾी उमिरि वारो आहे उहो पंहिंजी क़ौम में पंहिंजे नंढनि में ईअं आहे जीअं बनी इसराइलनि जो नबी पंहिंजी उम्मत में समझो था या न समझो अच्छी दाढ़ी वारो ॾिसंदो त उनखे चवंदो ओ पुराड़ा पुट ईअं न अच्छी दाढ़ी वारे जो अदब कर वॾी उमिरि वारे जो अदब कर हयाओ कर कंहिंखे बुरो न ॻाल्हा कंहिंजी गीबत न कर कंहिंजी गिला न कर कंहिंखे बुरो लफ़्ज़ न ॻाल्हाए अॼु इहो ओथर आहे तूं ॿियनि सां बुरो हलंदे सुभाणे तोसां बुरो हलियो वेंदो अॼु तूं परायनि नंगनि में नज़र थो विझी सुभाणे तुंहिंजे नंगनि जो ॿेको अखियूं विझंदो या ओधर थई मुंहिंजा बच्चा मुंहिंजा पुट या ओधर आहे अॼु तूं पराया नंग थो निहारी सुभाणे तुंहिंजे नंगनि में अखियूं थो वो अदा जे चाहींदो त तुंहिंजूं लॼूं तुंहिंजूं वञूं तुंहिंजो घर महफूज़ रहे तूं मुस्लमाननि जे नंगनि जो मुहाफ़िज़ बणिजी वञ छा था चओ ईअं कंदो या न कंदो आखिरी नसीहत ये जेके पियो था सिगरेट मेन पुड़ी वञो मुड़ी मेन पुड़ी वेठा हो ता मां कुछ वेठा मेन पुड़ी वञो मुड़ी गुटको साह जो खुटको सिगरेट हमरा लंघो चई त जिंदगी में रेल कोन ॾिठी पुछा कि अदा यो दे त खबर रेल कीअं थींदी आहे किथे हलंदी आहे चई ॿिन पटड़ियुनि ते हलंदी अथई कारो रंग जो मुंहुं हूंदो अथसि धूआ कढंदी वेंदी आहे
शौक थियस आयो ॾिठईं त हिकिड़ो हमरा जे कारे रंग जो ये सिगरेट जा दोगाड़ा हणंदो धुआं कढंदो भॼी वञी कुल्हे ते चढ़ियसि अड़े निभागा छा थो करी छा थो करी चई मूं रेल कोन ॾिठी आहे पहिरियों दफ़ो रेल ॾिठी हमरा नशो पी आयो घर में बस सालू अस हिकड़ी के बजे अम्मा पानी त दे नशो पीण सां होश खदा थींदा न पंहिंजनि जी न परायनि जी न लॼ जी न पंहिंजे नंगनि जी अकुल होश गुम थी थो वञे तो ज़ाल ॿी जेका नंढी ज़ाल उहा बि चवंदी अड़े निभागा ज़ाल खे अम्मा थो चवी जी अदी तूं ई त पाणी पियारंदो वरता ओ पीरी साईं जन फरमायो आ त जेको नशे जी हालत में मरी वञे न वो ईमान में खारिज थी थो नशो जेडी मल पिएबो आ ओने मल ईमान जी कमीस लाए माण्हू छॾींदो ये जी कमीस पातल थई न जे मल माण्हू नशे में हूंदो आ त ओने मल ईमान जी कमीस लथल एड़ो कम त न कयो जो एकड़ो ज़रो पुरजो अमल कयूं उहे पिए वञन हले फ़ाइदो कहिड़ो नेक थियो सालिह थियो सदोरा थियो अल्लाह मुंहिंजो चवण तव्हां जो ॿुधण पंहिंजी बारगाह में कबूल ऐं मंज़ूर फरमाए अल्लाह तबारक व तआला अॼु की नसीहत ते अमल जी तौफीक अता फरमाए जेको चयम उन ते रब अमल जी तौफीक अता फरमाए अवां के मूंखे ऐं अल्लाह तबारक व तआला अॼु की महफिल खे असां जे मुबाइस से निजात बनाए वाखिर दावाना अल्हम्दुलिल्लाह اللهم صل وسلم وبارك على حبيبنا وطبيبنا ومولانا محمد وعلى آله وأصحابه أجمعين يا الله سجي حال جمع رحم وكرم فرما جوامي اے مولا مولا سجي حال جمع رحم وكرم فرما اساں گناہ میٹے معاف فرما اساں دے نیک صالح صدورو بنا اللہ جے ولیت سے محبت نصیب فرما اللہ جے ولیت کی संगत में वञण की तौफीक अता फरमा ये मुझा मौला इन दुआ ते जेके आमीन चवन था उनन में जेके बीमार हैं उनन की शिफा अता फरमा जिनजा अजीज व कार बीमार हैं उनन की शिफा अता फरमा जेके कर्ज वारा हैं उनन जा कर्ज लाए जेके मुझा मौला तंग दस्त हैं उनन जी तंग दस्ती दूर फरमा जेके बेरोजगार हैं उनन के हलाल रोजगार अता फरमा रोजगार वारन जे रोजगार में बरकत फरमा ए मुझा मौला रिगी उम्र का बचाए मेरी मोहताजी का बचाए हादसन का बचाए ए मुझा मौला बुरी बीमारियों का बचाए ए मुझा अल्लाह मुझा करीम रब मदीने वाले साईं जे सदके असा सबनी के मदीने पाक जी ज़ियारत नसीब फरमाए असा के खर्च बता फरमाए असा के वीजा बता फरमाए असा के टिकट बता फरमाए असा के सादे राह विनायत फरमाए ऐं मदीने वञण जो इश्क भी नसीब फरमाए मदीने में पिराए को मोटण जी हिम्मत तौफीक बता फरमाए ऐं मुझा मौला असा सबनी के मदीने वाले साईं जो दीदार नसीब मौला असा के एड़ी निंड नसीब फरमाए एड़ी अख नसीब फरमा जेका मदीने वाले साईं जो दीदार फरमाए मौला जो कुछ घुरियो सी वो असा के अता फरमा जो न घुरी सके सी सो भी अता फरमा या करीम रब असा घुरियो पंजे हाल के मुताबिक तू अता फरमा पंजे शान जे मुताबिक सल्लल्लाहु अलैहि व सल्लम अला हबीबिना तबीबना